कैमरामैन। जी भैया। अबे उधर क्या देख रहा है बे? इधर देखो, इधर साला माल है, देखो। अरे इधर देख नहीं रही है। अच्छा अच्छा, एक कैमरामैन उधर फोकस करो महाराज, जूम करो, जूम देखो अरे देख रहे और जूम करो, और जूम करो। अरे पलट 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 पलट। ए चल हट। म्यूजिक बाय डीजे सरफराज। गेला हलिया राते सखी एगो बारात में खिंचल कोई सेल्फी मुना सट के नी साथ में। गेला हलिया राते सखी एगो बारात में खिंचल कोई सेल्फी मुना सट के नी साथ में। एने ओने देखी के कोढ़िया लाइन मारो है, एने ओने देखी के कोढ़िया लाइन मारो है। सखी कैमरवा वाला लफरवा साला फोकस करो है, सखी कैमरवा वाला लफरवा साला फोकस करो है। गेला हलिया राते सखी एगो बारात में खिंचल कोई सेल्फी मुना सट के नी साथ में। एने ओने देखी के कोढ़िया लाइन मारो है, एने ओने देखी के कोढ़िया लाइन मारो है। सखी कैमरवा वाला लफरवा साला फोकस करो है, सखी कैमरवा वाला लफरवा साला फोकस करो है। फोकस करो है, कैमरवा वाला लफरवा फोकस करो है। करी के हमरा इशारा के साथी देवे ला कहो है पोज गे, उल्टा सीधा बोलो है साथी आई के हमरा कॉलेज गे, आई के हमरा कॉलेज गे। करी के हमरा इशारा के साथी देवे ला कहो है पोज गे, उल्टा सीधा बोलो है साथी आई के हमरा कॉलेज गे। वीडियो बनावे ला साला पेपर बारो है, वीडियो बनावे ला साला पेपर बारो है। सखी कैमरवा वाला लफरवा साला फोकस करो है, सखी कैमरवा वाला लफरवा साला फोकस करो है। फोकस करो है, कैमरवा वाला लफरवा फोकस करो है। देखी के हमरा कबो ठिठियाबे कबो हुकन खिचलाबे, लागो हो छोड़ा गेलै पोगलाई चाहो है हमरा पटाबे, चाहो है हमरा पटाबे। देखी के हमरा कबो ठिठियाबे कबो हुकन खिचलाबे, लागो हो छोड़ा गेलै पोगलाई चाहो है हमरा पटाबे। ओमकांत रानी पना मरवा फेंको है, लिख के कलमिया से ना मरवा फेंको है। सखी